उटका पद्दा। उतका पद्दा। आदिवासी सत प्राकृतिक प्रार्थना सभा उतका कैरो नू बरचका एंग्है आयो बाबा और एंग्है छोटे छोटे लोला चोन्हा ख़द्दारिन और एंग्है संगी जोड़ी होरमारिन और धरम अगुवा दादा चितरंजन उराँव और सुखराम भगत दादा और नम्है मझी नू बरचका सुखू बाबा और बिरसू बाबा और बहुत भी धरम अगुवा दादागर रअनर, भंडरा ती बरचका बिरसा दादा और होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस। इन्ना ई मंच नू और ओन्टा दई गही नामे या तो आयो हिके अदी गही मोधरा लगदन उपास, 21 दिन गही उपास चिच्चा चाला आयो धर्मेस सुंदरी आयो गे। इन्ना चाला आयो और धर्मेस बहुत अदी गे आशीर्वाद और दव दुआ चिअना चाही। इन्ना अदी गे दुआ नन्दन का चाला आयो और धर्मेस अदी गे समाज ख़ोंड़आ गे और एड़पा पाली दव लेकन उइया गे अदी गे आशीर्वाद चिअना चाही। तो इन्ना नम्है समाज इन्दा खतरका एरर की बहुत खंजल होचुरकी। इन्ना ई समाज ती भी भटकरार की अज्जु अज्जु मंजकचकन तो नीम एंगन इदा आलर अख़आ लक्करदर ख़ेक्खा चोदा। तो इन्ना सरना समाज नू बरर की एंगा गे बहुत खुशी लग्गी। का इन्ना एकसानुम कालोय नन्ना समाज ता आलर गही एड़पा नू पाली नू इन्ना। सरना समाज नू मला, एंग्है समाज नू बाय। अच्छा, एंग्है ती गलती भी मनो अदिन होरमर गे, होरमर ती क्षमा नेदन। तो इन्ना एंग्है सरना समाज नू इन्ना खतरका एरर की खंजल होचुरकी इन्ना गेच्छा गेच्छा ती एरनर। का ईद इया एने शामिल मनोन का मला, ईद एंग्है धरम हिके का मला, या तो ईद एंग्है समाज ता आलर इसन उक्का रअनर का मला, बअना लेखे इन्ना अज्जु इज्जु मना मना एरनर, तो आर ती भी बिनती ननोन, इन्ना अज्जु अज्जु ने हूँ अम्बा भटकारा, इन्ना नम्है सरना समाज नू बहुत शक्ति रई और सच्चाई रई। इन्ना हेद्दे बरओर की एरोर तब इन्ना ई समाज नू सच्चाई और शक्ति एन्देर रई अदिन अख़ोर। इन्ना एन भी बहुत दुख और तकलीफ ती बहुत परेशान रहचकन और सरना पूजा ननर की इन्ना सुख और शांति बिद्दकन और इन्ना चाला आयो धर्मेस एंगा गे इन्दा शक्ति और साहस चिच्चा का इन्ना दुनिया दुनिया कुद्दर की इन्ना समाज और धर्म की कत्थन तेंगा लक्करदन और एंग्है लेखेम दाईगर गे और धर्म अगुवा दादागर गे भी चाला आयो धर्मेस साहस और शक्ति चिअना चाही। नमा ओन्टा आलर आगे तरा बरओत तो नम्है समाज आगे मल बढ़रओ। इन्ना नमा गे ओन जुट मन्ना गही जरूरत रई। तो इन्ना बहुत परेशानी और दुख ती एन बहुत झेलचन और इन्ना एंगा गे बहुत सुख और शांति ख़क्खरा। इन्ना चाला आयो तिंगका कत्थानुम एंगा गे तिंगा मल तुक्की, लेकिन भी निम्है मझी नू इन्ना तेंगा लक्की रएन। काहे कि नम्है कुँड़ुख़ समाज ता आलर एकअम समझोय अन्नु हूँ मल समझरनर। से ले बाचका कत्थन हूँ 10 बार बअना पड़ारी। तो होरमर गे होस नन्ना गही जरूरत रई। इन्ना ओन्टा ओन्टा आलारिन समझाना गही जरूरत मल्ला। अक्कुन नन्ना धरम ता आलारिन एरोय पहें, आर गही इन्द्रिम प्रोग्राम रहचा होले अक्कुन लाइन लग्गोर कर। लेकिन इन्ना नम्है समाज नू एरा, अज्जु इज्जु मना लक्कर रअनर और अज्जु इज्जु ती एरा लक्कर रअनर। इन्ना नम्है धरम नू और नम्है सरना नू बहुत शक्ति रई। अज्जु इज्जु नमा गे भटकारना गही जरूरत मल्ला। इन्ना बेमार एंग्है आलस बहुत ज्यादा रहचस। बहुत गेच्छा गेच्छा होचन, जाँच नन्ता गे एकसन हूँ कोड़े मल मंजस। और इन्ना चाला नू कालर की इन्ना एंगा गे बहुत शक्ति ख़क्खरा। चाला अयो दुआ चिच्चा धर्मेस और एंग्है आलस इन्ना दव मंजस। इन्ना एंग्है आलस बीमार तुरु एका पोल्ला लगिया। एन कभी एंगा गे विश्वास मल लग्गा लगिया, पता मल्ला एंग्है आलसिन एन बछाबआ ओंगोन का पोल्लोन। और इन्ना ई धरती नू रओस का मला अन्ने बेसे लग्गा लगिया। लेकिन इन्ना चाला अयो और धर्मेस मइय्याँ विश्वास नंजन। अयो इन्ना ई धरती नू पैदा नंजकी रअदी तो नीन, और होय तो नीन। इन्ना निंग्है मइय्याँ विश्वास और भरोसा नना लगेन। इन्ना निंगा गे एन्देर ननोय अदिन नीन अख़ोय। बअर की बाचन। अदी गही ख़ोख़ा नू एंग्है आलसिन श्रीनगर होचन, असन हूँ ऑपरेशन मंजा, असन हूँ सक्सेस मल मंजा। अदी गही ख़ोख़ा नू आसाम, आसाम नू ऑपरेशन मंजा, अइय्या हूँ सक्सेस मल मंजा। अदी गही ख़ोख़ा नू राँची नू, राँची नू दू बार नन्ताचन, अन्नु हूँ सक्सेस मल मंजा। तब लास्ट नू टाटा होचन। और टाटा ती दवाई चलबाचन, और चाला अयो धर्मेस ती दुआ नंजन। का इन्ना चाला अयो एंग्है आलसिन खड़ा ननोय, तो इन्ना निंगन विश्वास ननोन, और मला तो इन्ना ऐसे भी नन्ना धरम नू भटकारर की किरकी रहचन। अगर इन्ना नीन विश्वास मल चिओय और एंग्है आलसिन मल इजतोय, तो एन इन्ना ती निंगन सेवा मल ननोन। बअर की एन चीख़ा हेलरन। आ बीच नू चाला अयो एंगा गे सवाल जवाब चिआ हेलरा। और नन्ना धरम नू फिर से काला गे सोचा हेलरन, का एंग्है आलस एकसन कोड़े मनोस। आ बीच नू चाला अयो बाचा, का बेटी निंग्है एड़पा नू बरआ लगी रई एन। अन्नु एंगा गे विश्वास मल मंजा कि मानिम एंग्है एड़पा नू इन्ना बरओ की लहरारओ चाला झंडा गही रूप लेके। तब आ बीच नू चाला अयो झंडा गही रूप लेके बरचा और लहरारआ हेलरा, एंगा गे 21 दिन गही उपास चिच्चा और उपास नंजन और नम्है बीच नू अक्कुन चितरंजन ददस रअदस, आस एंग्है उपास तोड़आ गे बरचस और इन्ना एंग्है आलस भी दव मंजस और दुनिया दुनिया कुद्दर की देश गही सेवा नना लगदस। और इन्ना एंग्है एड़पा नू बरअर की चाला अयो गही दुआ और धर्मेस गही किरपा ती इन्ना एन्दा आलय गही पूरा मना लगी रई। तो इन्ना नमा गे विश्वास नन्ना गही जरूरत रई। इन्ना एम्है पद्दा नू करम डोभा रहचा। करम डोभा मिसानेर गही ख़ल्ल नू रहचा। मिसानेर गही ख़ल्ल नू रहचा, तो करम बोहबा काने तो पेल्ले जोंख़य तो तिरखने दिम ख़ेस्सेन, तो तिरखियर बअर की आ ख़ल्ल उरबस करमन ओथरस की आड़ी नू लिबियस। अदी गही दूसरा उल्लम आस गही ख़ेस्से पंजा केरा बिना उसगम। पंजा केरा। अदी गही बाद नू आस गे बहुत सपना चिआ हेलरा कि बेटा नीन एंग्है अड्डन उइया, मखले ई ख़ेस्से पानो कालो बिना उसगम। अदी ख़ोख़ा नू आस केरस और आ करम डाड़न और ख़ल्लिन उइया। और अदी गही उन्दुल ख़ोख़ा नू फिर से एरा केरस तो ख़ेस्से अड़ख़ा हरियर मंजा। ख़ेस्से अड़ख़ा हरियर मंजा और आस गही ख़ेस्से बहुत दवली मंजा और आस बहुत खुश और अउला तिम आस हिकदस तो मिसन, लेकिन करम उल्ला हूँ होरमर ती आगे आस खेल उतरा के अखड़ा नू उरखोस, जतरा गे हूँ होरमर ती आगे। तो नमा समाज नू एन्देर जबकि सच्चाई रई तो नाम एकसन दूसरा गुसन एन्देर गे भटकारा कालो। इन्ना नमा गे भटकारना नना की जरूरत मल्ला। नम्है सरना समाज नू हुरमी कुछ रई। इन्ना नमा धरती गही पूजा नन्दत, इन्ना मन्ने मास गही पूजा नन्दत, और नमा गे हुरमी कुछ इन्ना पूरा मनी। इन्ना ई उतका कैरो नू बारहो जाइत रअनय होतय, लेकिन पूरा पद्दा ता आलय गे पूजा नन्नय, मल नन्नय आर। और इन्ना उतका कैरोन ता पहान बाबा, पुजार, पनभरा, कोटवार और गारोर होरमर मिलरअर की जब पद्दा बिगड़ारई काली, तो बारहो जाइत आलर बरअर की पूजा नन्नर, मल नन्नर। इन्ना नम्है कुँड़ुख़ पहान पुजार कालर की चाला पच्चो गही नामे ती पूजा नन्नर कि ए चाला अयो, इन्ना उतका कैरो धरती ता ख़द्द ख़र्रा होरमारिन इन्ना दव ले ननके, दव ले उइयय। इन्ना एम्है पद्दा बिगड़ारा केरा। इन्ना निंगा गे दव नन्ना मनो, बअर की ओन लोटा अम्म चिअनय। अत्तुम नम्है पद्दा बनी काली और पूरा पद्दा कोड़े मनी काली। तो नम्है समाज नू सच्चाई रई के मल्ला? नमा गे मंदिर काना की जरूरत मल्ला, नमा गे गिरजा काना की जरूरत मल्ला। इन्ना आ अड्डा नू बरोत और नमा चाला टोंकन इन्ना कुक्कन पटकोत, तो नमा गे जरूर इन्ना नम्है चाला और धर्मेस जगोर और नमा गे आशीर्वाद और दुआ चिओर और हुरमी कुछ पूरा मनो। इन्ना एन तो नीम एकासे रअदय अन्नेम रएन। एन कोनो भगवान मल्लिन, एन चाला अयो मल्लिन, धर्मेस मल्लिन। जैसन नीम नॉर्मल आलर रअदय अन्नेम हिके। लेकिन एंग्है एड़पा नू बरअर की इन्ना चाला अयो धर्मेस गही किरपा ती इन्ना बहुत आलय गे पूरा मना लगी रई। नेखय ख़द्द ख़र्रा मल्लय, ने बीमार ती बहुत परेशानी रअनय, आर गे इन्ना काहे पूरा मना लगी आर गे, इन्ना चाला अयो धर्मेस गही दुआ हिके, एंग्है मल्ली। तो नमा गे विश्वास नन्ना गही जरूरत रई। इन्ना नमा गे अज्जु उज्जु भटकारना मल्ला। इन्ना नमा एकजुट मनोत, तब नमा गे होरमे ख़क्खरो। इन्ना नन्ना धर्म ता आलर गे धर्म कोड रई। नम्है इन्ना जनम ती नाम रअदत, और नम्है जनम ती इन्ना धरती गे पूजा मनी, लेकिन नम्है सरना कोड मल्ला। तो नमा गे इन्ना एकजुट मन्ना गही जरूरत रई का मल्ला? ई लाल पैर साड़ी और चाला झंडा मजाक अमके सोचा। ई चाला झंडा लहरा लगी, अइय्या बहुत शक्ति रई। इन्ना आलर गही बाचकुन मा समझरा लगनर नम्है आदिवासी कुँड़ुख़र। तो इन्ना चाला अयो धर्मेस एन्देर नंजर। इन्ना एड़पा एड़पा नू चाला झंडा गही रूप बरआ बरआ समझा लगनर और विश्वास तम्है एदा लगनर। अदिन ती नमा एन्दरा बेद्दोत। इन्ना नन्ना समाज नू एरा, अन्ने सच्चाई इथरकी रई तो एड़पा एड़पा नू। तो इन्ना नमा गे विश्वास नन्ना गही जरूरत रई। और इन्ना नन्ना समाज नू कालर की भटकारना मल्ला, नन्ना समाजन विरोध नन्ना मल्ला। इन्ना फलनी और नम्है कुँड़ुख़ समाज ता सरना धर्म ता आलारिन होएन, अयो बाबारिन, होरमारिन बआ चाहेन का चाला टोंका इन्ना काला गे हिसगा पोटगा अमके मना, इन्ना एन पोल्लोन काला, तो एंगन अमके बआ की बहिन ईद मल बरई चाला। इन्ना पोल्लोन काला, नेला पोल्लोन काला, ओन सप्ताह, दू सप्ताह, लेकिन तीसरा सप्ताह जरूर कालोन। अगर एन दू सप्ताह पोल्लोन काला, और एंगन बओर छिंदोर चिओर की फलनी चाला मा बरई, तो एंग्है मन नू खोट मनो कालो, एन रोसी मनोन कान, तो एन चाला मल कालोन, कालोन। अन्ने नम्है समाज विरोध मनी से ले नेका गे हूँ विरोध नन्ना मल्ला नमा गे। तो इन्ना होरमारिन सिखबओत, इन्ना एंग्है छोटे छोटे ख़द्दर रअनर, छोटे छोटे ख़द्दरिन एरके, एंग्है 1.5 साल हूँ अरगी मना, एंग्है छोटे बाबू, बिना पाया गही कालोस ओन्टा लोटन धरर की, तान खतरोस लेकिन लोटा मल खतरो, और अम्मे तुन्दस। तो नमा गे ख़द्द ख़र्रन भी सिखाना गही जरूरत रई, पढ़ाई लिखाई गही साथ साथ समाज गही कत्थन तेंगना रई, नम्है अपन धर्म गही कत्थन तेंगना रई, और पढ़ाई लिखाई हूँ नन्ताना रई। इन्ना नम्है समाज नू इन्ना खतरा काला रअनय। इसन दूसरा समाज नू एरोर इन्द्रिम मनो कालो, तो ओन जुट मनोर की कालोर, एकअम लड़ाई झगड़ा मनोर अन्नु हूँ। नम्है समाज नू इन्द्रिम मनो, अरे काला चादी गही मंजा तो एन्देर ननोर। अन्ने मल्ला सोचना, नमा जब तक ओन जुट मल मनोत, अवंदा गूटी नम्है समाज मल बढ़रो, नम्है धर्म कोड मल ख़क्खरो, नमा गे ओन जुट मन्ना गही जरूरत रई। तो इन्दम बअर की एंग्है कत्थन विराम नना लगदन और भी धर्म अगुवा दादागर रअनर, तो और भी तम्है विचार लेके बरचका रअनर, तो आर हूँ तेंगोर नम्है मझी नू होरमर गही कत्थन मेन्ना रई और नमा गे सिखरना रई। और दव लेकन पोक जे ओन्टा डहरे नू इकी अन्नेम नमा गे ओन्टा डहरे नू एकना गही जरूरत रई। और अपन अपन ख़द्द ख़र्रन भी नमा सिखबओत।